Salutations to Lord Rudra. Lord Parameshwara, in his incarnation as Adi Shankaracharya, asks us to study the Vedas incessantly. Vedo Nityamadhiyatam. Rudradhyaya, the Vedic hymn you are now going to listen to, is in the ritualistic part of the Vedas. This and the following Chamaka Prashna are generally recited consecutively. Rudradhyaya is specifically prescribed for daily recitation. Svashakhopanishad Gita Vishnor Namasahasrakam Rudrancha Paurusham Suktam Nityam Avartayet Buddhaha. Rudradhyaya is also known as Shatarudriya because God is one and manifests himself in hundreds and hundreds of forms. As stated in the Jabal Upanishad, when Yajnavalkya was requested by his disciples to mention one hymn which bestows immortality on meaningful repeated recitation, he pronounced Shatarudriyena. Though included in the Karmakanda of the Vedas, and though the manual of rituals, Kalpa, prescribes Shatarudriyam Juhoti, this section is also thought of as an Upanishad, the spiritual knowledge part of the Vedas. The great commentator Sayanacharya says, Karma prakarane patat karmangatvam iheshyate jnana hetutvam apyasya sarvopanishadiritam, and thus describes it as an Upanishad. This is so because Rudradhyaya details the immanence and omnipresence of God and profusely illustrates the Upanishadic statement Sarvam Khalvidam Brahma. All this indeed is Brahman. One who incessantly contemplates on the deep meaning of Rudradhyaya not only derives material and spiritual benefit for himself, but also becomes a source of social welfare. The saying goes, Rudradhyayi vased yatra grame va nagarepi va na tatra kshut pipasadya durbhiksha vyadhayopicha. Manu confirms this, saying, Vedasastrartha tattvajno yatra yatra ashrame vaset ihaiva loke tishtan sa brahma bhuyaya kalpate. Such a great Vedic hymn is recorded here on this tape in majestically flowing intonation and optimum speed by the Chalkere brothers, Sri M.S. Venugopal and Sri M.S. Srinivas, sons of Vedamurti Brahmasri Muchukunte Sampath Kumaracharya, who belongs to the same family as that of the internationally reputed yoga preceptor Krishnamacharya. You are invited to listen. Om Shri Gurubhyo Namaha Harihi Om Gananantva Ganapatigam Havamahe Kavim Kavinamupamashravastamam Jyeshtarajam Brahmanam Brahmanaspata Anashrinvannotibhis Siddhasadanam Mahaganapataye Namaha Prano Devi Saraswati Vajebhirvajinivati Dhinama Vitriyavatu Vagdevyai Namaha. Om Atuna Indrakshubantan Chitrangrabham Sangribhaja Mahahasti Dakshinena Vidmahitva atu vikurmintu videshnantu vimagham tu vimatramavobhihi nahitva ashura devanamarta asoditsantam bhimannagam varajante eton vindram stavameshanam vasvasvarajam Naradhasamardhishannaha
प्रस्तोषदुपगासि षच्छ्रवत्सामगीयमानम् अभिराधसा जुगुरत् आनो भरदक्षिणेनाभिसंयेन प्रमृषा इन्द्रमानो वसोर्निर्भाक् उपक्रमस्व भरधृषता धृष्णो जनानाम् अदाशूष्टरस्य वेदाः इन्द्रय उनुते अस्ति वाजो विप्रेभिः सनित्वः अस्माभिः सुतं सनुहि सद्यो जुवस्ते वाजा अस्मभ्यं विश्वश्चन्द्राः वशैश्च मक्षूजरन्ते गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् निषुसीदगणपते गणेषु त्वामा आहुर्विप्रतमं कवीनाम् न ऋते त्वत्क्रियते किञ्चनारे महामर्कम् मघवन् चित्रमर्च अभिख्यानो मघवन्नाधमानान् सखे बोधि वसुपते सखीनाम् रणम् कृधिरणकृत्सत्यशुष्मा भक्ते चिदा भजा राजे अस्मान् ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोत इषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः यात इषुः शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवा शरव्या जातवतजानो रुद्रमृडजा याते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तजानस्तनुभाषन्तमजा गिरिशन्ताभिचाकशीः यामिषुम् गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रताम् कुरु माहि गुंसीः पुरुषम् जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमिज्जगदजक्ष्मगुम् सुमना असत् अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् अहीगश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च जातु धान्यः असौ यस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः ये जेमागुम् रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैशागुम् हेड ईमहे असंयो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडजातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन् नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभजोरार्तिजोर्ज्याम् याश्च ते हस्त इषवः पराता भगवो वप अवतत्यधनुस्त्वगुम् सहस्राक्षशते शुधे निशीर्य शल्यानाम् मुखा शिवो नः सुमना भव विज्यन् धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुम् उत अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गथिः याते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूवते धनुः तजास्मान् विश्वतस्त्वमजक्ष्मजा परिभुजा नमस्ते अस्त्वायुधा जानातताजधिष्णवे
उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो य इषुधिस्तवारे अस्मन्निधेहितम् शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय त्विषीमते पथीनां पतये नमो नमो बभ्रुषाय विव्याधिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपभीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथा विने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृतायौषधीनां पतये नमो नम उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्तीनां पतये नमो नमः कृत्स्नवीताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिण इषुधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्तायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः सृकाविभ्यो जिघागुंसद्भ्यो मुष्णतां पतये नमो नमोऽसि मद्भ्यो नक्तञ्चरद्भ्यः प्रकृन्तानां पतये नमो नम उष्णीषिणे गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नम इषुमद्भ्यो धन्वाविभ्यश्च वो नमो नम आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नम आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमोऽस्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च वो नमो नम आसीनेभ्यश्च जानेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्योऽश्वपतिभ्यश्च वो नमः नम आव्याधिनीभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नम उगणाभ्यस्त्रिगंहतेभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नम इषुकृद्भ्यो धन्वकृद्भ्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यश्वनिभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः
नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्दिने च व्युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिपिविष्टाय च नमो मीढुष्टमाय चेषुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नम आशवे च जिराय च नमः शीघ्रियाय च शीभ्याय च नम ऊर्म्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पगल्भाय च नमो जघन्याय च बुद्धिजाय च नमः सोऽभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नम उर्वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय च वसान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नम आशुषेणाय चाशुरथाय च नमः शूराय च वभिन्दते च नमो वर्मिणे च वरूथिने च नमो बिल्विने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो धृष्णवे च प्रमृषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिणे चेषु धिमते च नमस्तीक्ष्णे च वेचायुधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः सूद्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च वट्याय च नमो वर्ष्याय च वर्ष्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नम ईध्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेश्मियाय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च रुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नम उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थ्याय च कूल्याय च नमः पार्याय च भार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नम आतार्याय च लाद्याय च नमः शष्प्याय च फेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाह्याय च नम इरिण्याय च प्रपथ्याय च नमः किगुंशिलाय च क्षगणाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमस्तल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदय्याय च निवेश्याय च नमः पागुंसव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमो लोप्याय चोलप्याय च नम ऊर्व्याय च सूर्म्याय च नमः पर्ण्याय च पर्णशद्याय च नमोपगुरमाणाय चाभिघ्नते च नम आखिदते च प्रखिदते च नमो वह्किरिकेभ्यो देवानागं हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नम आनिर्हतेभ्यो नम
आमीवत्केभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रन्नीललोहिता येषाम् पुरुषाणामेषाम् पशूनाम् माभेर्मा रोमो येषाम् किञ्चनाममत् या ते रुद्रशिवा तनूः शिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजीतगानो मृडजीवसे इमागुम् रुद्राज तपसे कपर्दिने क्षगद्वीराज प्रभरामहे मतिम् यथा नः शमसद्विपदे चतुष्पदे विश्वम् पुष्टम् ग्रामे अस्मिन्ननातुरम् मृडानो रुद्रोतनो मयस्कृधि क्षगद्वीराज नमसा विधेमते यच्छञ्जयोश्च मनुरागजे पिता तदश्याम तव रुद्रप्रणीतौ मानो महान्तमुतमानो अर्भकम् मान उक्षन्तमुतमान उक्षितम् मानो वधीः पितरम् मोत मातरम् प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोकेतनजे मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वधीर्हविष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते गोघ्न उत पूरुषघ्ने क्षगद्वीराजसुम् नमस्मेते अस्तु रक्षा च नो अधि च देव ब्रूह्यधा च नः शर्म गच्छद्विबर्हाः स्तुहि श्रुतम् गर्तसदंयुवानम् मृगन्न भीममुपहत्वमुग्रम् मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य हेतिर्वृणक्तु परिद्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरा मघवद्भ्यस्तनुष्वमीढ्भस्तोकाजतनजाय मृडजा मीढुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्यम् वसान आचर पिनाकम् बिभ्रदागहि विकिरिदविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुम् हेतजोऽन्यमस्मन्निपपन्तु ताः सहस्राणि सहस्रधा बाहुवोस्तव हेतजः तासामीशानो भगवः पराचीना मुखाकृधी सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्याम् तेषागुम् सहस्रजो जने वधन्वानि तन्मसि अस्मिन्महत्यर्णवेऽन्तरिक्षे भवा अधि नीलग्रीवाः शितिकण्ठाः शर्वा अधः क्षमाचराः नीलग्रीवाः शितिकण्ठादिपगुम् रुद्रा उपश्रिताः ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासः कपर्दिनः ये अन्नेषु विविध्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् ये पथाम् पथि रक्षज ऐलभृदायव्युधः ये तीर्थानि प्रचरन्ति सृगावन्तो निषङ्गिणः य एतावन्तश्च भूजागुंसश्च दिशो रुद्रावितस्थिरे तेषागुम् सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्याम् येऽन्तरिक्षे ये दिविजेषामन्नम् वातो वर्षमिषभस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणादश प्रतीचीर्दशोदीचीर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु तेजन्विष्मोजश्च नो द्वेष्टितम् वोजम् भेदधामि
त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नौ यो अप्सुज ओषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टु हि यस्विषुः सुधन्वाजो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामहे मनसा च रुद्रन्नमोभिर्देवमसुरन्दुवस्य अयं मे हस्तो भगवानयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजोऽयं शिवाभिमर्शनः एते सहस्रमयुतं वाचा मृत्यो मर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य माजया सर्वानवयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो माभिशान्तकः तेनान्नेनाप्यायस्व सदाशिवो ॐ शान्तिः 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 ॐ अग्ना विष्णु सजोषसे मा वर्धन्तु वाङ्गिरः द्युम्नैर्वाजेभिरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रगतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च आधीतं च मे वाक् च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च ओजश्च मे सहश्च आयुश्च मे जरा च आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे पर्म च मेऽङ्गानि च मे स्थानि च मे परोगुंषि च मे शरीराणि च मे ज्यैष्ठ्यं च आधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मेऽम्भश्च मे जेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रथिमा च मे वर्ष्मा च मे द्राघुजा च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे वशश्च मे त्विषिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यच्च मे सुखं च मे सुपथं च मरुद्धं च मरुद्धिश्च मे क्लिप्तं च मे क्लिप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे क्षञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मेऽनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे ीरञ्च मे लगश्च मरुतञ्च मे मृतञ्च मे जक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शगनञ्च मे सूषा च मे सुदिनञ्च मे
ऊर्च मे सूनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतम् च मे मधु च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रम् च म औद्भिद्यम् च मे रगिश्च मे राजश्च मे पुष्टम् च मे पुष्टिश्च मे विभु च मे प्रभु च मे बहु च मे भूजश्च मे पूर्णम् च मे पूर्णतरम् च मे क्षितिश्च मे कूजवाश्च मे नम् च मे क्षुच्च मे व्रीहजश्च मे जवाश्च मे माषाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे मसुराश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे अश्मा च मे मृत्तिका च मे गिरगश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यम् च मेघश्च मे सीसम् च मे त्रपुश्च मे श्यामम् च मे लोहम् च मे अग्निश्च म आपश्च मे वीरुधश्च म ओषधयश्च मे कृष्टपत्यम् च मे कृष्टपत्यम् च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च जज्ञेन कल्पन्ताम् वित्तम् च मे वित्तिश्च मे भूतम् च मे भूतिश्च मे वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मेऽर्थश्च म एमश्च म इतिश्च मे गतिश्च मे अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूषा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे धाता च म इन्द्रश्च मे विष्णुश्च म इन्द्रश्च मेऽश्विनौ च म इन्द्रश्च मे मरुत च म इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च म इन्द्रश्च मेऽन्तरिक्षम् च म इन्द्रश्च मे द्यौश्च म इन्द्रश्च मे दिशश्च म इन्द्रश्च मे मूर्धा च म इन्द्रश्च मे प्रजापतिश्च म इन्द्रश्च मे अगुंशुश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मेऽधिपतिश्च म उपागुंशुश्च मेऽन्तर्यामश्च म ऐन्द्रवाजवश्च मे मैत्रावरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थी च म आग्रगणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म ऋतुग्रहाश्च मे दिग्राह्याश्च म ऐन्द्राग्नश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वतीजाश्च मे माहेन्द्रश्च म आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पात्नीवतश्च मे हारियोजनश्च मे इद्मश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे धिष्णिजाश्च मे स्त्रुचश्च मे चमसाश्च मे ग्रामाणश्च मे स्वरवश्च म उपरवाश्च मे धिषवणे च मे द्रोणकलशश्च मे वाजव्यानि च मे पूतभृच्च म आधवनीजश्च म आग्नेध्रम् च मे हविर्धानम् च मे गृहाश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे पचताश्च मे बभृथश्च मे स्वगाकारश्च मे अग्निश्च मे घर्मश्च मेऽर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मेऽश्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे दितिश्च मे द्यौश्च मे शक्वरीरङ्गुलज्योतिषश्च मे यज्ञेन कल्पन्तामृक्च मे साम च मे स्तोमश्च मे गजुश्च मे दीक्षा च मे तपश्च म ऋतुश्च मे व्रतम् च मे होरात्रयोर्वृष्ट्या बृहद्रथन्तरे च मे यज्ञेन कल्पेताम्
गर्भाश्च मे वत्साश्च मे त्र्यविश्च मे त्र्यवीच मे दित्यवाच्च मे दित्यौही च मे पञ्चाविश्च मे पञ्चावीच मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे तुर्यवाच्च मे तुर्यौही च मे पष्ठवाच्च मे पष्ठौही च म उक्षा च मे वशा च मर्षभश्च मे वेहश्च मे नड्वाञ्च मे धेनुश्च म आयुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पतामपानो यज्ञेन कल्पताम् व्यानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पताम् श्रोत्रं यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् वाग्यज्ञेन कल्पतामात्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च म एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च म एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च म एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे चतस्रश्च मेष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मेष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मेष्टाचत्वारिंशच्च मे वाजश्च प्रसवश्चापिजश्च क्रतुश्च सुवश्च मूर्धा च व्यश्निगश्चान्त्यायनश्चान्त्यश्च भौवनश्च भुवनश्चाधिपतिश्च इडादेवहोर्मनुर्यज्ञनीर्बृहस्पतिरुत्थामदानि शगुंषिषद्विश्वे देवाः सूक्तवाचः पृथिवीमातर्माहि गुंसीर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमतीन् देवेभ्यो वाचमुद्यासगुं शुश्रूषेण्याम् मनुष्येभ्यस्तम् मा देवा अवन्तु शोभायै पितरोऽनुमदन्तु ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। निधनपतये नमः निधनपतान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः सुवर्णाय नमः सुवर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः शर्वाय नमः शर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत्सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम् सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व माम् भवोद्भवाय नमः
वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतयेऽम्बिकापतय उमापतये पशुपतये नमो नमः ऋतगं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः सर्वो वै रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु पुरुषो वै रुद्रः सन्महो नमो नमः विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यत् सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु कद्रुद्राय प्रचेतसे मीढुष्टमागतव्यसे वोचे वशन्तमगं हृदे सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु ॐ शान्तिः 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 ॐ नमः सोमाय सोमाय नमो नमः सोमाय च सोमाय नमो नमः सोमाय च सोमाय च सोमाय सोमाय च रुद्राय रुद्राय च सोमाय सोमाय च रुद्राय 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 च रुद्राय च रुद्राय च रुद्राय च रुद्राय च रुद्राय रुद्राय च नमो नमश्च रुद्राय रुद्राय च नमः च नमो नमश्च च नमस्ताम्राय ताम्राय नमश्च च नमस्ताम्राय नमस्ताम्राय ताम्राय नमो नमस्ताम्राय च ताम्राय नमो नमस्ताम्राय च ताम्राय च ताम्राय ताम्राय च रुणाय रुणाय च ताम्राय ताम्राय च रुणाय चारुणाय रुणाय च चारुणाय च चारुणाय च चारुणाय च अरुणाय च चारुणाय रुणाय च नमो नमश्चारुणाय रुणाय च नमः च नमो नमश्च च नमः शङ्गाय शङ्गाय नमश्च च नमः शङ्गाय नमः शङ्गाय शङ्गाय नमो नमः शङ्गाय च शङ्गाय नमो नमः शङ्गाय च शङ्गाय च शङ्गाय शङ्गाय च पशुपतये पशुपतये च शङ्गाय शङ्गाय च पशुपतये च पशुपतये पशुपतये च पशुपतये च पशुपतये च पशुपतये च पशुपतये च पशुपतये पशुपतये च नमो नमश्च पशुपतये पशुपतये च नमः पशुपतय इति पशुपतये च नमो नमश्च च नम उग्रायोग्राय नमश्च च नम उग्राय नम उग्रायोग्राय नमो नम उग्राय च चोग्राय नमो नम उग्राय च
उग्राय च चोग्रायोग्राय च भीमाय भीमाय चोग्रायोग्राय च भीमाय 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 च भीमाय च भीमाय च भीमाय च भीमाय च भीमाय भीमाय च नमो नमश्च भीमाय भीमाय च नमः च नमो नमश्च च नमो अग्रे वधाय अग्रे वधाय नमश्च च नमो अग्रे वधाय नमो अग्रे वधाय अग्रे वधाय नमो नमो अग्रे वधाय च अग्रे वधाय नमो नमो अग्रे वधाय च अग्रे वधाय च अग्रे वधाय अग्रे वधाय च दूरे वधाय दूरे वधाय च अग्रे वधाय अग्रे वधाय च दूरे वधाय अग्रे वधायेत्यग्रे वधाय च दूरे वधाय दूरे वधाय च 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 दूरे वधाय दूरे वधाय च नमो नमश्च दूरे वधाय च नमः दूरे वधायेति दूरे वधाय च नमो नमश्च च नमो हन्त्रे हन्त्रे नमश्च च नमो हन्त्रे नमो हन्त्रे हन्त्रे नमो नमो हन्त्रे च हन्त्रे नमो नमो हन्त्रे च हन्त्रे च हन्त्रे हन्त्रे च हनीजसे हनीजसे च हन्त्रे हन्त्रे च हनीजसे च हनीजसे हनीजसे च हनीजसे च हनीजसे च हनीजसे च हनीजसे च हनीजसे हनीजसे च नमो नमश्च हनीजसे हनीजसे च नमः च नमो नमश्च च नमो वृक्षेभ्यो वृक्षेभ्यो नमश्च च नमो वृक्षेभ्यः नमो वृक्षेभ्यो वृक्षेभ्यो नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो हरिकेशेभ्यो वृक्षेभ्यो नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो हरिकेशेभ्यो वृक्षेभ्यो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमो नमो हरिकेशेभ्यो वृक्षेभ्यो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमः हरिकेशेभ्यो नमो नमो हरिकेशेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय ताराय नमो हरिकेशेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय हरिकेशेभ्य इति हरिकेशेभ्यः नमस्ताराय ताराय नमो नमस्ताराय नमो नमस्ताराय नमो नमस्ताराय नमः ताराय नमो नमस्ताराय ताराय नमः शम्भवे शम्भवे नमस्ताराय ताराय नमः शम्भवे नमः शम्भवे शम्भवे नमो नमः शम्भवे च शम्भवे नमो नमः शम्भवे च शम्भवे च शम्भवे शम्भवे च मयो भवे मयो भवे च शम्भवे शम्भवे च मयो भवे शम्भव इति शम्भवे च मयो भवे मयो भवे च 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 मयो भवे मयो भवे च नमो नमश्च मयो भवे च नमः मयो भव इति मयः भवे च नमो नमश्च च नमः शङ्कराय शङ्कराय नमश्च च नमः शङ्कराय नमः शङ्कराय शङ्कराय नमो नमः शङ्कराय च शङ्कराय नमो नमः शङ्कराय च शङ्कराय च शङ्कराय शङ्कराय च मयस्कराय मयस्कराय च शङ्कराय शङ्कराय च मयस्कराय शङ्करायेति शङ्कराय च मयस्कराय मयस्कराय च मयस्कराय च मयस्कराय च मयस्कराय च
मयस्कराग च मयस्कराग मयस्कराग च नमो नमश्च मयस्कराग मयस्कराग च नमः मयस्करायेति मयः कराय च नमो नमश्च च नमः शिवाय शिवाय नमश्च च नमः शिवाय नमः शिवाय शिवाय नमो नमः शिवाय च शिवाय नमो नमः शिवाय च शिवाय च शिवाय शिवाय च शिवतराग शिवतराग च शिवाय शिवाय च शिवतराग च शिवतराग शिवतराग च शिवतराग च शिवतराग च शिवतराग च शिवतराग च शिवतराग शिवतराग च नमो नमश्च शिवतराग शिवतराग च नमः शिवतराजेति शिवतराज च नमो नमश्च च नमस्तीर्थ्याय तीर्थ्याय नमश्च च नमस्तीर्थ्याय त्र्यम्बकं यजामः इत्याह मृत्योर्मुक्षे यमामृतादिति वा वै तदाह उत्किरन्ति भगस्य लीप्सन्ते मूते कृत्वा सजन्ति यथा जनयते वसङ्करोति तादृगेव तत् एष ते रुद्रभाग इत्याह निरवत्यै अप्रतीक्षमायन्ति अपः परिषिञ्चति रुद्रस्यान्तर्हित्यै प्रवा एते स्माल्लोकाच्यवन्ते ये त्र्यम्बकैश्चरन्ति आदित्यं चरुं पुनरेत्यनिर्वपति इयं वा अदितिः अस्यामेव प्रतितिष्ठन्ति ॐ शान्तिः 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 आभिर्गेर्भिर्यदतो न ऊनमाप्यायज हरिवो वर्धमानः यदा स्तोतृभ्यो महि गोत्रा रुजासि भूयिष्ठभाजो अधते स्याम ब्रह्म प्रावादिष्मतन्नो माहासीत् ॐ शान्तिः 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 हरिः ॐ तत्सत् श्रीराम च हनीजसे हनीजसे च हन्त्रे हन्त्रे च हनीजसे च हनीजसे हनीजसे च हनीजसे च हनीजसे च हनीजसे च हनीजसे च हनीजसे हनीजसे च नमो नमश्च हनीजसे हनीजसे च नमः च नमो नमश्च च नमो वृक्षेभ्यो वृक्षेभ्यो नमश्च च नमो वृक्षेभ्यः नमो वृक्षेभ्यो वृक्षेभ्यो नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो हरिकेशेभ्यो वृक्षेभ्यो नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो हरिकेशेभ्यो वृक्षेभ्यो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमो नमो हरिकेशेभ्यो वृक्षेभ्यो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमः हरिकेशेभ्यो नमो नमो हरिकेशेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराग ताराग नमो हरिकेशेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराज हरिकेशेभ्य इति हरिकेशेभ्यः नमस्ताराग ताराग नमो नमस्ताराग नमो नमस्ताराग नमो नमस्ताराग नमः ताराग नमो नमस्ताराग ताराग नमः शम्भवे शम्भवे नमस्ताराग ताराग नमः शम्भवे नमः शम्भवे शम्भवे नमो नमः शम्भवे च शम्भवे नमो नमः शम्भवे च शम्भवे च शम्भवे शम्भवे च मजो भवे मजो भवे च शम्भवे शम्भवे च मजो भवे शम्भव इति शम्भवे चमजो भवे मजो भवे च चमजो भवे च चमजो भवे च चमजो भवे च
मयो भवे च मयो भवे मयो भवे च नमो नमश्च मयो भवे च नमः मयो भव इति मयः भवे च नमो नमश्च च नमः शङ्कराय शङ्कराय नमश्च च नमः शङ्कराय नमः शङ्कराय शङ्कराय नमो नमः शङ्कराय च शङ्कराय नमो नमः शङ्कराय च शङ्कराय च शङ्कराय शङ्कराय च मयस्कराय मयस्कराय च शङ्कराय शङ्कराय च मयस्कराय शङ्करायेति शङ्कराय च मयस्कराय मयस्कराय च मयस्कराय च मयस्कराय च मयस्कराय च मयस्कराय च मयस्कराय मयस्कराय च नमो नमश्च मयस्कराय मयस्कराय च नमः मयस्करायेति मयः कराय च नमो नमश्च च नमः शिवाय शिवाय नमश्च च नमः शिवाय नमः शिवाय शिवाय नमो नमः शिवाय च शिवाय नमो नमः शिवाय च शिवाय च शिवाय शिवाय च शिवतराग शिवतराग च शिवाय शिवाय च शिवतराग च शिवतराग शिवतराग च शिवतराग च शिवतराग च शिवतराग च शिवतराग च शिवतराग शिवतराग च नमो नमश्च शिवतराग शिवतराग च नमः शिवतराजेति शिवतराज च नमो नमश्च च नमस्तीर्थ्याय तीर्थ्याय नमश्च च नमस्तीर्थ्याय त्र्यम्बकं यजामः इत्याह मृत्योर्मुक्षेयमामृतादिति वा वै तदाह उत्किरन्ति भगस्य लीप्सन्ते मूते कृत्वा सजन्ति यथा जनयते वसङ्करोति तादृगेव तत् एष ते रुद्रभाग इत्याह निरवत्यै अप्रतीक्षमायन्ति अपः परिषिञ्चति रुद्रस्यान्तर्हित्यै प्रवा एते स्माल्लोकाच्यवन्ते ये त्र्यम्बकैश्चरन्ति आदित्यं चरुं पुनरेत्यनिर्वपति इयं वा अदितिः अस्यामेव प्रतितिष्ठन्ति ॐ शान्तिः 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 आभिर्गेर्भिर्यदतो न ऊनमाप्यायज हरिवो वर्धमानः यदा स्तोतृभ्यो महि गोत्रा रुजासि भूयिष्ठभाजो अधते स्याम ब्रह्म प्रावादिष्मतन्नो माहासीत् ॐ शान्तिः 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 हरिः ॐ तत्सत् श्रीरामकृष्णार्पणमस्तु। ॐ
नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः। अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः। अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः। शम्भो शिव शम्भो हर शम्भो हर शम्भो। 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 उमा महेश्वरा उमा महेश्वरा। गौरी प्रिया सुन्दरा शम्भो। गौरी प्रिया सुन्दरा शम्भो। उमा महेश्वरा उमा महेश्वरा। गौरी प्रिया सुन्दरा शम्भो। गौरी प्रिया सुन्दरा शम्भो। उमा महेश्वरा उमा महेश्वरा। शम्भो शिव शम्भो हर शम्भो हर शम्भो। शम्भो शिव शम्भो हर शम्भो हर शम्भो। शम्भो शिव शम्भो हर शम्भो हर शम्भो। शम्भो शिव शम्भो हर शम्भो हर शम्भो।
जगदीश्वर हरा ईश्वर जगदीश्वर हरा नर्तन शिव परमेश्वरा नर्तन शिव परमेश्वरा ईश्वर जगदीश्वर हरा ईश्वर जगदीश्वर हरा शंभो शिव शंभो हर शंभो वर शंभो शिव शंभो हर शंभो वर शंभो शंभो शिव शंभो हर शंभो वर शंभो शिव शंभो हर शंभो वर शंभो सामगान प्रिय शंकरा प्रेम हृदय रवि शंकरा सामगान प्रिय शंकरा प्रेम हृदय रवि शंकरा नर्तन शिव परमेश्वरा नर्तन शिव परमेश्वरा ईश्वर जगदीश्वर हरा ईश्वर जगदीश्वर हरा नर्तन शिव परमेश्वरा नर्तन शिव परमेश्वरा ईश्वर जगदीश्वर ईश्वर जगदीश्वर उमा महेश्वरा उमा महेश्वरा गौरी प्रिया सुंदरा शंभो गौरी प्रिया सुंदरा शंभो उमा महेश्वरा उमा महेश्वरा शंभो शिव शंभो हर शंभो वर शंभो शंभो शिव शंभो हर शंभो वर शंभो जय जय शंकर सांब सदा शिव शंकर सांब सदा शिव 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 शंकर सांब सदा शिव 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 शंकर सांब सदा शिव जय जय शंकर सांब सदा शिव शंकर सांब सदा शिव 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 शंकर सांब सदा शिव शंकर सांब सदा शिव नंदी वाहना नमः शिवाय वाहना नमः शिवाय नागाभरणा नमः शिवाय नमः शिवाय नटजन पालन नमः शिवाय नमः शिवाय नमो नमो नमः शिवाय नमः शिवाय नीलकंठ शिव नमः शिवाय शिव नमः शिवाय मृत्युंजय शिव नमः शिवाय शिव नमः शिवाय व्याघ्रांबरधर नमः शिवाय नमः शिवाय चिदंबरेश्वर नमः शिवाय नमः शिवाय शंकरा शिव शंकरा शंकरा प्रलयंकरा प्रलयंकरा शंकरा भयंकरा शंकरा भयंकरा जय जय शंकर सांब सदा शिव जय जय शंकर सांब सदा शिव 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 शंकर सांब सदा शिव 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 शंकर सांब सदा शिव त्रिशूलधर हर सांब सदा शिव त्रिशूलधर हर सांब सदा शिव त्रिनेत्रधर हर सांब सदा शिव त्रिनेत्रधर हर सांब सदा शिव त्रिलोकपालन नमः शिवाय लोकपालन नमः शिवाय नमो नमो नमः शिवाय नमः शिवाय गंगजटाधर नमः शिवाय गरुडाधर नमः शिवाय गौरी मनोहर नमः शिवाय नमः शिवाय
ಶಂಕರ ಭಯಂಕರ ಶಂಕರ ಭಯಂಕರ ನಟನ ಮಹೇಶ್ವರ ನಮಃ ಶಿವಾಯ ನಾಟ್ಯ ಮನೋಹರ ನಮಃ ಶಿವಾಯ ನಟರಾಜ ಶಿವ ನಮಃ ಶಿವಾಯ ನೀಲಲೋಹಿತ ನಮಃ ಶಿವಾಯ ಜಯ ಜಯ ಶಂಕರ ಧಾಮ ಸದಾ ಶಿವ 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 ಶಂಕರ ಧಾಮ ಸದಾ ಶಿವ ಜಯ ಜಯ ಶಂಕರ ಧಾಮ ಸದಾ ಶಿವ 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 ಶಂಕರ ಧಾಮ ಸದಾ ಶಿವ ಜಯ ಜಯ ಶಂಕರ ಶಿವ ಶಿವ ಶಂಕರ ಜಯ ಜಯ ಶಂಕರ ಶಿವ ಶಿವ ಶಂಕರ ಜಯ ಜಯ ಶಂಕರ ಶಿವ ಶಿವ ಶಂಕರ ಜಯ ಜಯ ಶಂಕರ शङ्कराय शिव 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 शङ्कर शिव नमः शिवाय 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 शिव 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 शिव
शंभो हर हर काशीनाथ शंभो भोलेनाथ शंभो हर हर काशीनाथ भोलेनाथ शंभो हर हर काशीनाथ शंभो शंकरा शिव शंकरा शिव शंभो महादेवा शंकरा शिव शंकरा शिव शंभो महादेवा शंकरा शिव शंकरा शिव शंभो महादेवा शंकरा शिव शंकरा शिव शंभो शंकरा शिव शंकरा शिव शंभो महादेवा शंकरा शिव शंकरा शिव शंभो महादेवा शिव शंकरा शिव शंभो महादेवा शंकरा शिव शंकरा शिव शंभो महादेवा शिव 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 डम डम डमरू बजे हर हर घन घन घंटा बजे डम डम डमरू बजे हर हर घन घन घंटा बजे भोलेनाथ शंभो हर हर काशीनाथ शंभो भोलेनाथ शंभो हर हर काशीनाथ शंभो शिव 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 हर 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 शिव शिव हर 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 शिव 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 हर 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 शिव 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 हर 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 शिव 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 दिवाहना नाद भूषणा नातन सुंदर
ಶಿವ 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 ಹರ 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 ಶಿವ ಶಿವ ಹರ ಹರ ಶಿವ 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 ಹರ ಶಿವ ನಾಟ್ಯ ಶಿವ ನಟನ ಶಿವ ನಾಟ್ಯ ಶಿವ ನಟನ ಶೇಖರ ನಟನ ಶಿವ ನಾಟ್ಯ ಶಿವ ನಟನ ಶೇಖರ ನಂದಿ ಭೃಂಗಿ ಸೇವಿತ ಇಂದು ಶೇಖರ ನಂದಿ ಭೃಂಗಿ ಸೇವಿತ ಇಂದು ಶೇಖರ ನಟನ ಶಿವ ನಾಟ್ಯ ಶಿವ ನಟನ ಶೇಖರ ನಟನ ಶಿವ ನಾಟ್ಯ ಶಿವ ನಟನ ಶೇಖರ ನಂದಿ ಭೃಂಗಿ ಸೇವಿತ ಇಂದು ಶೇಖರ ನಂದಿ ಭೃಂಗಿ ಸೇವಿತ ಇಂದು ಶೇಖರ ನಟನ ಶಿವ ನಾಟ್ಯ ಶಿವ ನಟನ ಶೇಖರ ನಟನ ಶಿವ ನಾಟ್ಯ ಶಿವ ನಟನ ಶೇಖರ ಭಾನುತೇಜ ನೇತ್ರಧರ ಶಿವಶಂಕರ ಭಾನುತೇಜ ನೇತ್ರಧರ ಶಿವಶಂಕರ ಭಾನುತೇಜ ನೇತ್ರಧರ ಶಿವಶಂಕರ ಭಾನುತೇಜ ನೇತ್ರಧರ ಶಿವಶಂಕರ ಭವ್ಯ ಹಿಮಾಚಲ ನಿವಾಸ ಶಿವಶಂಕರ ಭವ್ಯ ಹಿಮಾಚಲ ನಿವಾಸ ಶಿವಶಂಕರ ನಟನ ಶಿವ ನಾಟ್ಯ ಶಿವ ನಟನ ಶೇಖರ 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 ನಂದಿ ಭೃಂಗಿ ಸೇವಿತ ಇಂದು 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 ಶೇಖರ ನಟನ ಶಿವ ನಾಟ್ಯ ಶಿವ ನಟನ ಶೇಖರ ನಟನ ಶಿವ ನಾಟ್ಯ ಶಿವ ನಟನ ಶೇಖರ ಭಾನುತೇಜ ನೇತ್ರಧರ ಶಿವಶಂಕರ ಭಾನುತೇಜ ನೇತ್ರಧರ
शिव